वनुर याडीर पुण्यतिथी निमित्तेती आज महाराज संमेलन, कवी संमेलन करतानी ओर कार्यक्रम लिदो। अन येर आंग ओर बापेर 27वी पुण्यतिथी, 27वी वर्ष कंती करतो आरो छ, आंग आजी करेवाळो छ। करन आपणेन आमंत्रित करेर बाद आपण समेन महाराज लोक तसं जमगे। अन अब वेळेनुसार जी भजनेर चान्स दिदी, भजन समेन बोला। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगत गुरु सेवालाल महाराज की जय। संत तपस्वी कनीराम जी महाराज की जय। फिटेनी उपकार हमेन याडीरो बापेरो। फिटेनी उपकार हमेन याडीरो बापेरो। फिटेनी उपकार हमेन याडीरो बापेरो। याडी बाप जन्म दिने दुनिया वताय। कोमल मूरती तार अमले बुलाए। कसेरो ले रोजी हमेन याडीरो बापेरो। तेरी ऊपर याडीरो बापेरो। नऊ दन पेटे म वगावा। नवये नाडीरो माता दूध परावा। खूब कष्ट लिदे रे भगवान हमेन याडीरो बापेरो। तेरी ऊपर याडीरो बापेरो। जन्मेन आए भडा काई तरी करो। खाले खाले जाणी हानु मारो। देखो वळण गुरु माई हमेन याडीरो बापेरो। तेरी ऊपर याडीरो बापेरो। तेरी ऊपर याडीरो बापेरो। तेरी ऊपर याडीरो बापेरो। आपुल्या हितासे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। जेर जसो संत महात्मा समाजेरे माई आताणी चलोगो, समाजेन वळण देगो। बाबा, असे कई राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सरीक लोक समजान के, पण ई वात आपणेन कळीच कोनी, कळीच कोनी। जना ये मनक्यान जन्म मळो, जन्म काहीतरी करा रे बापा। साधन हरीचे गुण गाहते रे, गाहते रे। म्हणजे जन्मेन आयता काहीतरी करू लाग्या। ए बापू, यूट्यूब चालू छ नी, तारोच नंबर छ। हाल, कारण प्रार्थना करा आणि हमार बेटे जे सांभळेवाळेन विनंती करू छू, आंगाडी आपणेन आपणो देखणो लाग्य, आपणे छातीरे माई धसन देखणो लाग्य, आपणे मातेरे माई तिसरो डोळा वगाडन देखणो लाग्य। तिसरो डोळाच काही तमाकन? महाराज लोक तो कच। होतच छ। तिसरो डोळा खोलन देख। होतच छ। होतच छ? हा वा। केर कन छ? ओर कन छ। एकलेच कन छ। हा वा। वो तिसरो डोळा खोलन देखो जना तमारो नंबर लागस, नंबर। लागे। कारण हमार गुरु माऊली भजन किदो। तारे घरे माई देख, ए तारे घरे माई वसरे चोर। जग गोर तारे घरे माई रमरे चोर, मुसाफिर जग जोरा। मुसाफिर जग जोरा, तारे घरे माई, ए तारे मुसाफिर जग जोनीरा। पसरे चोर मुसाफिर जागे जोनी रे। संत महात्मा कनीराम महाराज भजन करच। तारेच घरेन देख आंगाडी, नंतर बारीर भांड। अरे घरे माई चोरेर पहिले दबाणू लागिये जना बार फरेर तोन चान्स मळियेनी। हा। घरे माई चोर रमरे, घरेरे माई चोर चोरी कररे, अन तू बारे जर कपाळे टिळा, गळेरे माई माळा, हानू जमा काई भिया, मग महाराज केती महाराज वेईनी महाराज। साधु संतेरी। वाह भाई वाह। कुण तारो वाली बेली, कुण रखवाली। अरे वाह, वाह। कुण करियर तोरो आधार। कोण दिवस येतो कैसा कोण जाणितो। भगवान जन्मेन लायो, जन्म दिनो, पण ये मनक्या पडेर तोन तार तोन कळेनी, तोन कूर येऊ लागच हमने ना। हमारो अखिल भारतीय बंजारा कवी, जेरो नाम आपण आर्णी तालुकात कोनी, यवतमाळ जिल्हा आपण संगेरे माई जेन आपण वो कर मेले छा की हमारो गुरुवर्य हमारो मोहनजी महाराज जना पहिले शब्देम को, आंगाडी आपणो देख, आपणो देख नंतर आंग वाटचाल कर, वाटचाल। अरे बाप हो, तारे घरे माई वसारे, तारे घरे एक दन आलो कोण एक दन जाणो। देवास आता आयो जी पामणा। करिये सो तारो तो मैं घोर। साधु संते कन मळ फुकट अकल। वा भाई वा, वा। नले करी तराजू मातो। कारण बाबो वेळेनुसार